दे दा चुमा दे दा कहा के लंडना ले बतहरा बहिनी के गाड़ी में छुछुनर के बच्चा पेलो दे दा एगो चुमा दे दा ए सार तनाई आके गधा के लंड के चुमा ले लो कसम से कह दिन तहरा नु बड़ी मजा आई ए रहा नहीं हाल बा भाई। तो आज हम फिर से बात करे वाला बानी भोजपुरी दुनिया के बारे में। तो भाई लोग कसम से कहता नहीं जल्दी से लेके वीडियो लास्ट देखम तबे अपने लोग के मजा आई। तो भाई लोग वीडियो बना के एक ही मकसद बा आप सभी के हंसे और हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लानवाल हंसू के नू आज के पेलल स्टार्ट कर जाओ। चौकी टूट जाई ए भौजी तू कितना कस के नचबू हो कि चौकी टूट जाई ए भौजी गलती से नू तू कस के ना नचिया अगर चौकिया टूटे नू तो तहरा गने में हल जाई नू तो हक देबू। लइकन के राती में मजा लौकी ए भौजी लौकेला ना उनु मजा आवेला। हमरा लागता नू कि अपन लांगवा उठा देबू कूद कूद के ओइसे नू लइकन के मजा आई। तहर बात सुन के हमरा इहे लागता। तो ए भौजी तू गलती से नू उठइहे ना तो कौन लइका पेल देनू तो रोए लगबे। अरे छिहत्तरी भौजी वाह तू पूरा बंगाल खाली करके आयल बारू। तो ए भौजी तहर सामानवा ना फैलल बा का हो कि तू ऐसे कहत तारू मतलब ना सुनता नहीं भाई लोग भौजी कैसे कहतिया कि पूरा हम बंगाल खाली करके आयल बानी। ए भौजी तो तहरा में हाथा गला घुस जाई बिहार कंगाल अरे तहरा बहिनी के गार में अनार पेलो वाह तू यूपी बिहार के कंगाल करके जेबू। तो ए भौजी तू गलती से नू एंती ना करी है न तो यूपी बिहार के लड़का नू तारा गले में लगा के अब फाड़ दिया सन तो बाद में ना कही हगम। भौजी जब भैया के पेले के मन बा तो रात में कैसे सुते देस मतलब ना सुनता नहीं भाई लोग अपना ही बताई लोगन अगर अपने लोग के ताकारी तो अपना मेहर के सुते दे हम कि लहंगा उठा के पेल दे हम। अच्छा तहार देह टोता रे ए भौजी तहरा तो खुश रहे के चाहिए नू कि तहार भातार नू उ टोक के फुलावता काहे कि जब तहार लड़का होई नू तो मुंह लगा के पीही अरे बुढ़छू छूनर वाह ते बात नू सही कहता रे ए भौजी ई भैया नू बिल्कुल सही कहता रे। जब तहरा के पलंग पर ना पेली है तो गोदी में लइका कैसे रही कि कौन दूसरा कौन से पेलवा के तू करवाईबू समय उठाई लिहले कोरा रे भौजी तो कोरा में उठा ले तो का भल भैया के लंड टूट गल बा का तनी कहता का भल टूटी गइल लोढ़ा रे सखी हमरा भतरू के तारा भातार के लोढ़ा टूट गयल ए भौजी तो अब कैसे ठोकी एगो काम करब अब तो भता के लोढ़ा टूटिए गइल बा तो अब नू एगो तू पोछ ले गदहा ओके से नू काम चलो ये काहे कि अब तो भतार के सामान तो लोढ़ा मतलब टूट गइल बा तो पेली कथी से तो ओकरे के मतलब पोछ ले ओकरे से नू पेलवई है रे सखी मोरा सैया के खेला। ए भौजी तहार भातार कथी करता हो कि तू कहतारू सुन सकी हमरा भातरा के खेला तनी खोल के बताओ तो तहार भातार का करता सुतेला लगे जबे जुआ डरेला। हाँ तहार भातार तहार लगे मतलब सुतता तो तहार जीव डरता। तो ए भौजी उ का करता रे हो तहार लहंगा उठा के घोड़ा का लंड पेल देता रहे का कि तहार जीव मतलब डरता तनी बताओ तो का करता रे भोरवा में चापी के कोरवा में। अच्छा तहरा के भोर में कोरा में चापता तो ए भौजी तहरा तो खुश रहे के चाहिए कि तार भातार नू भोरों में पेलता कितना कोनो के भातार नू
उठ के चल पखाना करे।